अच्छा, त इहाँ ये माजरा चलत हे। वाह बेटा अजय, वाह, का दिमाग लगा हस रे तेहा। बचपन में तोर बाल विवाह हो चुके हे अउ शहर में जाके तेहा पूजा ला फंसा डरे हस। अभी अभी कोतवाल ह मुनियादी करे हे कि गांव में चमाचम बइठका हे कहिके। जरा मैं भी बइठका में छुप के देखथों, आखिर माजरा का चलथे उहाँ। यदि कोनो कोतवाल के बात झूठ निकलिस ना, तब तो फिर कोतवाल में ही खैर नहीं हे। ए बेटा अजय, आ ना गा, बैठक के टाइम हो गे होही, सब सियान मन सकला गे, चला बेटा। चला गा सरपंच। आज तक कभू गांव के बैठक में नहीं गए, लेकिन आज के बैठक हमरे खिलाफ हे, काला बताबे। चला बेटा। जल्दी आ भाई। तोर नाव लेके ना आज का का दिन देखना पड़त हे, देख लेबे। चला बेटा, चला। चला गा सियान। तोहर गांव के सियान मन एकदम सुस्त रथे कोतवाल। कइसे करबे? अभी गर्मी के दिन हे, दिन भर कूलर में सुते रथे, लस खा गे हे। अभी इतना टप्पा बात हे, गाँव कइसे करही ते? का होगे कोतवाल, बहुत लफड़ लफड़ मारत हे? जल्दी आ केहेंव गा सरपंच। का बात हे? ए दाऊलाल रे, ए रघुनाथ हे, ए रघुनाथ के बेटी हरे। हाँ, हाँ। ए दाऊलाल के लड़का हरे। दाऊलाल ह नहीं, रघुनाथ ल नहीं रखों कहत हे। का बोलथस, कुछ होश हवस? मैं एला काबर रखहूँ रे? ओह मोला काबर रखही रे? तोला कोतवाली करना हे ना, ढंग से कर, अउ नहीं करना हे ना तो इस्तीफा दे दे, मैं दूसरा लगवा लूँ कोतवाल। कइसे होगे? सियान ला बने बने बता ना, जेकर टूरा हा मोर बेटी ल नहीं रखों कहत हे। तो उसे के हो काजी? ए, ओला नहीं रखों कहत, मैं का रखहूँ ओला? अरे, एकर लड़का हे ना, ए लड़की नहीं रखों कहत हे। अइसे? हाँ। कइसे बाबू अजय? हाँ सरपंच भैया। काबर नहीं रखों कहत हस लड़की ल गा? सुना तो सरपंच भैया। हाँ। मैं शहर में रथों अउ कॉलेज के पढ़ाई करत हों। पिछले महीना जब घर आहों ना, माँ बाबूजी मन कथे, मोर बचपन में अउ बिहाव होगे कहिके। सरपंच भैया, आप मन तो गांव के सरपंच हो, शिक्षित हो, पढ़े लिखे हो, ये चीज ला भली भांति जानत हो कि बचपन के विवाह, जेला बाल विवाह कथे, ये कानूनन अपराध, एकर कहीं कोई मान्यता नहीं हे। आज बड़े बड़े डिग्री, बड़े बड़े प्रमाण पत्र मोर पास में हे। अगर ये बचपन के बाल विवाह जो कानूनन अपराध हे, एला मैं स्वीकार करत हों ना, तो फिर मोर पढ़ाई लिखाई के कोई महत्व नहीं रहिगे। मोर डिग्री प्रमाण पत्र मन महज एक कागज के टुकड़ा साबित होही। दूसर बात, न मैं लड़की जानों, न ओकर गांव जानों, न ये शादी जानों। अरे, कहीं चीज के मोला कोई जानकारी नहीं हे, फिर कइसे लड़की ला अपन पत्नी मान लेंव अउ अपन घर में ले आंव सियान? इही कहना हे मोर। कइसे गा सियान? हाँ सरपंच। अभी तक नहीं बता रहे कि लड़का लगा कि मतलब तोर शादी होगे के तो? अब काला बताओं सरपंच साहब, जब ले बचपना से ना रायपुर शहर में रहि के पढ़ाई करथे, अब बचपन में शादी होय, हम सोचेन हमर बेटा लायक होही, अब बताबो हमर बहू ला ही कही भाई, लेकिन अब बतात हन ते मानत नहीं हे। अब आपे मन समझाओ भाई। ए नोनी आरती। हाँ सियान। अब ये लड़का के नहीं रखों कहत तोला, तोर का विचार हे, तहू ल बता दे। अब तुमन तो जानत हो सियान, मोर बचपन में शादी होय तेला, अउ जाहूँ त एकरे बर जाहूँ भाई, अब चार झन मन मोर गति बना दे। बने कहत बिचारी हे। एकर बर जाही वो ह गा। बने कहत हे, सोच के बने कहत हे। ये बाबू अजय। हाँ। ये जाहूँ तो इस बर जाहूँ कहत हे। नहीं सरपंच भैया, मैं नहीं ले जा सकों, मैं मजबूर हूँ मैं। हाँ। ते मजबूर हो कथस जी, त मोला जहर दे के मार डार, त ते स्वतंत्र हो जाबे। बने कहत हस बेटी, बने कहत हस। अउ तोर संग में ना, महूँ मरहूँ, चल। मार डार, हमर बाप बेटी ही कर मार डार के हम। अबे मन मरही त हमन कइसे करबो सरपंच? हमू मन मर जाथन। हमन कइसे मरते छंटा? अजय। हाँ। सुनत हस? ते लड़की नहीं रखबे त देखत हस? ओकर बाप मर जाहूँ कहत हे, ओकर संग में तोर बाप मर जाहूँ कहत हे। तीन तीन झन मरही ना, तेकर गुनागार तिही रबे। ये कइसे कहत हो सरपंच भैया? ए बेटा अजय, मानत हन गा, ये जब शादी होइस हे, तब तुमन नान नान रहे हो, लेकिन ये नियम कायदा कानून ह तब जाके बने हे बेटा, पहिली तो नहीं बने ही। मोर बेटी तोर बर कतना सपना संजो के रखे हे बेटा। बात ला समझे के प्रयास कर ते ह। सियान मन बताथे कि ब्रह्मा ने जो लिख दिया छठी रात की अंक, न राई घटे न तिल बढ़े, रहो रे जीव निसंक कथे बेटा। अरे ओ विधाता हा, तुंहर मन के जोड़ी ला बनाए हे त कुछ सोच समझ के बनाए होही बेटा। ओ विधाता के लेखनी ला मिटाए के कोशिश मत कर। अरे बड़े बड़े अभिमानी मन हा ओ लेखनी ला मिटाए के कोशिश करिस, फेर आज ओमन मिट्टी में मिल गे। ते हम तो साधारण मानव हरन बेटा, हमर का बिछात हे। मान जा बेटा, अउ ते नी मानों कबे ना ते गांव वाला मन ला हमन का मुख दिखाबो, हमर बेइज्जती हो जाही बेटा। बने सोच ले बेटा, ये लड़की कहाँ जाही बेटा? एक भारतीय लड़की हे ना, जब सपना में भी कोई ला अपन पति मानथे ना बेटा, ओला सात जनम तक निभाथे बेटा। लेकिन तो तुमन ना अग्नि ला साक्षी मान के एकर सात फेरा लेहस बेटा, फेर बात ला कइसे झुठला सकथस बेटा? बने सोच समझ के फैसला ले बेटा। अब ये सियान से हे ना, बनाए काम करथे बेटा, बात ला मान जा। हे भगवान, आज कइसे दुविधा में फंस गेंव मैं। एक तरफ पूजा हे, जेकर संग शादी करके ओला अपन गांव में ले आहूं, दूसर तरफ ये लड़की आरती हे, काय कथे, अगर मोला नहीं अपनावे ना, त मोला जहर दे के मार दे, त ते स्वतंत्र हस कथे। ओकर संग में ओकर बाबूजी मर जाहूं कथे, अरे मोर बाबूजी मर जाहूं कथे। अबे सरपंच भैया काय कथे, अगर ये तीनों कोई मर जाही ना, तेकर मौत के गुनहगार मैं बन जाहूं। मैं काकरो मौत के गुनहगार नहीं बनना चाहूं, काकरो मौत के गुनहगार मैं नहीं बनना चाहूं। का करों, का नहीं करों, मोला तो कहीं समझ नहीं आ। खैर, जो होही सो देखे जाही। अभी ये सरपंच भैया के बात मानना, ये मोला उचित नजर आत हे। सरपंच भैया। हाँ, बोल ना गा। सुनत हो आप मन ह? हाँ। आप मन जइसे कहू ना, मैं आप मन के बात ला स्वीकार करहूं। मैं लड़की आरती ला अपनाए बर तैयार हूं। ये 16 आना बात हे रे भाई। त इही बात ला सुने बर ना बेटा, तोर कान तरस गिस बेटा, बढ़िया लागिस सब सुन के। फेर मोर मन में एक ठन अउ शंका रहिसे गा। एकर अउ का बात हे कथों मैं। का शंका हे तहू बता दे ना गा। घर में ओतिक समझाए हन तब नी समझिस हे लइका हा। हाँ। सही कहाथों नी समधी महाराज? फेर हो सकथे ये दे चार झन सकलाय हो तब दबाव में आके अभी हाव कहत होही। अउ काली दिन में मोर बेटी लेग के दुख तकलीफ दिही तब फेर मैं काकर कर जाहूं भाई, मैं सहन नहीं कर सकूं। ले न ओकरो जुगाड़ जमाबो ना गा। ए कोतवाल। ओए। सुनत हस? काय जी? एक महीना बर ना ये लड़की अउ ये लड़का एकर देख रेख में तोला रहे लगही। ये लड़का कहाँ जाथे, कहाँ आथे, का खाथे, का पीथे। अच्छा। कोई भी प्रकार के ये लड़की ना तकलीफ नहीं देना चाहिए। हाँ भाई। है ना? अब मोरो एक ठो बात रहिस हे। बोल ना गा। मोरो घर में रही। हाँ। मोर कोतवालिन एक झन तो ओकर गोबर कचरा करथों। कोतवालिन के गोबर कचरा कर? तब का? मोर कोतवालिन के। अच्छा, गोबर कचरा काम ला तो कोतवालिन करथे। हाँ। त ते हा ओमे का करबे? वो ह नी करे, नहीं ते दिन में करथों। त ओकर बर बनिहार भुतिया कहत हस। हाँ, हाँ। अइसे बात। ले, ओकर जुगाड़ मैं कर दूं ना। ले, बन जाही। बन जाही ना? हाँ। ले चल। ये भारी चलाक हे जी। ले भाई, बन जाही। सरपंच साहब, बोल ना। अब लइका मन माने हे, मैं कहत रहूं विदाई कार्यक्रम ना, इही कर सबो के आशीर्वाद दे, कर दे तो कहत रहूं भाई मैं। अच्छा बात हे। हाँ। ले गा, बन जाही, बन जाही। ले नोनी, सियान मन के आशीर्वाद ले ले बेटी। ले बेटा। ले, खुशी रहो बेटा बहू हो। समय तो समधी ए, महाराज। खुशी रह, जल्दी बाल गोपाल आही दिन में। मैं सीधा जाथों आशीर्वाद। ए नोनी के सहेली मन ला बलात हों, तैयारी वैयारी करही तहन। सही बात हे ना। ए बेटा जय। हाँ बाबू। बाबू घर तीर जाके खबर ला सुनात हों तोर माँ ला। हाँ। अउ वो दिन तैयारी करे लगही नहीं गा। हाँ बाबू। तुमन जल्दी आहू बेटा ना। हाँ। जात हों घर। हाँ बाबू, हाँ। अच्छा, त इहाँ ये माजरा चलत हे। वाह बेटा जय वाह, का गोटी खेले हस रे। शहर में पूजा अउ गांव में आरती, त हम का इहाँ प्रसाद खाए बर आए हन? ते मिल ले अजय, ते मिल ले। बात बताहूं बेटा तोला का चीज हों तेला। एक बार मोला पूजा के दस्तखत तो करवा ले। कोनो पूजा के दस्तखत कर दिस ना एक बार, तो फिर सब तहस नहस करके रख दूं। लेकिन ओकर घर के पता मैं कइसे लगाऊं? अजय के पता तो चल गे, कहीं ना कहीं पूजा भी छिप के बइठे होही। अरे हाँ, ये तो अजय के पिताजी हे। ला, अभी बैठक में देखे हों मैं। बड़ा खुशी की बात हे का, बड़ा मुश्किल से माने मोर बेटा। यदि पूजा इहाँ होही ना, तो एला जरूर पता होही। जय राम बाबा। राम राम बेटा, राम राम, राम राम, राम। अउ सब बढ़िया, बढ़िया बाबा? मजे मा बेटा। धान वान मिंजई कुटई होगे? होगे बेटा, होगे, होगे। अइसे? हाँ। बढ़िया, बढ़िया होइस ना? अब कइसनो होइस ना? हाँ, होइस, होइस। तब सब बढ़िया हे ना? मजे में? हाँ, सब बढ़िया। बाबा, हाँ। एक ठन बात पूछहूँ कहत रहेंव गा। पूछ रे बेटा, पूछ, डर्रा मत, पूछ। वाह, थोड़ा डर्रा हूँ मैं। अइसन डर्रा थे मन तक कहत रहेंव। अइसे? हाँ। तब बाबा, हाँ। तोर बेटा के नाम अजय हे ना? पूछत हस त बतात हस। पूछत हँव रे भाई। पूछत हस तब ठीक हे, मोर बेटा के नाम अजय हे ना। हाँ। अब वो रायपुर शहर में रह के पढ़ाई करत रहिस ना। त तोला कोई तकलीफ हे? तकलीफ नहीं यार दादा, मोला काबर तकलीफ रहेगा? उहें रह के पढ़ाई करथे ना। हाँ। तोर लड़का के नाम अजय, रायपुर शहर में रह के वो पढ़ाई करत रहिस हे। तब बाबा, हाँ। तोर लड़का अजय के साथ में ना शहर ले एक झन लड़की आए होही गा, ओला देखे हस का तें? तें कहीं पूजा के बारे में तो नहीं पूछत हस? हाँ, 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 हाँ। अरे! जान सामला ताजू पर से चढ़ी जाबे, तुरंत नहीं उठिया। ओकरे बारे में पूछत हों गा, काहे नाम ला सुने नहीं तोर मुंह ले? रहा नहीं गिस, का करबे? ओ ह पूजा हे ना, ओ हमरे घर में किराया में रथे गा। तुंहरे घर में रथे? त? ओकर रथे बता ले मोला। ओ का हे ना, हाँ। ओकर पति देव ह बस्तर में रथे, हाँ। त आए जाए बर सस्ता पड़ही कहिके हमरे गांव किराया में रथे ओ। बस्तर में रथे? हाँ, ओकर पति देव, हाँ। काय करथे? बस्तर में आर्मी हे ओ का? हैं? पूजा के पति बस्तर में? अउ वो भी आर्मी में? अउ शादी ही कब होय हे? बहुत सठिया गे हे लगथे। अरे खैर छोड़, मोला का करना। ए बाबा, सुन ना, केदे कर रथे तेला बता मोला ना। ओ दिखत नहीं होही ते। हाँ, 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 वही दे। घर वाला। हाँ, हाँ। हाँ, बस, बस, मैं जान डारेंव। ए, ओ नो हे। नो हे? ओ नो हे। तो दे दे। ओ, वहाँ तो दिखत हे ओ दे। अच्छा, वो लाइट जलत ते वाला हे? हाँ, हाँ। चिकमिकी वाला? हाँ ना, वही दिखत हे। हाँ, वही हरे ना। ए, ले, ले। वहू नो हे। वहू नो हे? हाँ, हाँ। वो दोनों बीच में दिखत हे। वहू नो हे? ए, अरे। कहूँ अलकरहा बानी के गोठियाथस। धाय एती ल बताथस, धाय एती ल बताथस, अउ सोझ वाला हरे कथस। अरे अनजान आदमी काकरो दूसरे घर निक जाबे, अउ दू चार चप्पल हकरा दिस ता। तोर चकल्लस में जाहूँ ना, सही मार खा जाहूँ मैं ह। अब देख रे सिका। हाँ, देख डरेंव, ले मैं जात हूँ भाई। रुक ना, त अतना विस्तार से मोला पूछ डरे, त ते कोन अस तेला बता। ये डोकरा मुझे फंसा दिस। अरे हाँ, अभी अभी कहे रहिस पूजा के पति आर्मी में हे, बस्तर में हे। हाँ ना, हाँ ना। उहिंचे हमर ड्यूटी हे, आर्मी भागो में हे। काय साल में एक बार छुट्टी मिलथे बाबा। हाँ, हाँ। पूजा ह रायपुर में रहत रहिस हे, तो वो कथे कि बस्तर आए जाए बर तोला बहुत दूर हो जाथे। तेकर ले एक काम करहूँ, मैं नवा गांव रहूँ किराया में, ते सीधा जइसे छुट्टी होही तोर, डायरेक्ट ते ह नवा गांव में आ जाबे। अइसे कहिके फोन में बात करे रहिस हे बाबा। हाँ, हाँ, ठीक हे ना। तेकर सेती गांव में पहुंचे बर तो पहुंच गेंव बाबा, लेकिन घर ला नहीं जानत रहेंव, तेकर सेती तोला पूछत रहेंव। अब जान डरेस का? अब जान डरेंव अउ भाई। काबर देरी करत हस कथों मैं? मैं बिल्कुल जात हूँ, जात हूँ। ए, ए, रुक, रुक, रुक। एक बार, एक बार, एक बार। का हो गे? ओ घर हरे मोर। हाँ, घर तोरे भाई। अउ रथे हरे ते हरे तोर। हाँ, वो मोर हरे। त मोर घर में तोर बाई जी किराया में रथे नहीं? हाँ। ते फेर ए महीना किराया नहीं दे भाई वो। त कइसे करों? नहीं तो जाबे नहीं, तो हिसाब बात क्लियर करके जाबे कहा। अइसे बात हे? हाँ। ते चिंता मत कर बाबा। हाँ, हाँ। जब मैं इहाँ ले जाहूँ ना, हाँ। सबके हिसाब किताब क्लियर करके जाहूँ। ए, कइसन हिसाब किताब क्लियर हे रे? ओ, का करबे, आजकल ना ऑनलाइन के जमाना हो गे, एटीएम वेटीएम के, मोबाइल फोन, मोबाइल बैंकिंग चलथे। चलाथस मोबाइल? मैं नहीं चलाऊंगा, अस्कट लागथे। त हमन चलाथन फोन पे, गूगल पे, जाने? अब कैश तो नहीं हे, हावे त बता, मोबाइल में डाल देथों। नहीं हे भाई। नहीं हे ना? हाँ। त एक काम कर, ते ह ना तो नवा घर में रथे कहात हस का पूजा ला? हाँ, हाँ। मैं उही डहर जात हूँ, तहूँ चाय पिए के बहाना ना आ जाबे, मैं उनसे तोर हिसाब कर दूँ। हाँ? मतलब पैसा के हिसाब कर दूँ कहा बाबा। हाँ, ठीक हे, ठीक हे, ले चल, ठीक। ठीक हे। आर्मी गर्मी कइसे लागथे मोला? आर्मी गर्मी नहीं हे डोकरा, अभी तोला मैं अपन गर्मी देखाहूँ ना, तब समझ में आही। इहाँ ले जे दिन मैं गेंव ना, एक दिन तो फिर सोच ले रबे। अरे हाँ, पूजा से मिल लेना पहली में। अरे, यहाँ तो ताला लगे हे, लगथे पूजा कहीं गे होही। खैर, कोई बात नहीं, घर ला तो मैं देख डरथों। हो सकथे पूजा कहीं ना कहीं तो घूमे ल गे होही, या तो कुछ काम से गे होही। जब तक वो आथे घर से, तब तक मैं भी गांव ला छान मार लेथों कि कहाँ गे हे वहाँ। ओकर बाद आज तो मोला ये वसीयत के कागजात पे दस्तखत कराए से ना, कोनो नहीं रोक सके।